Praise God. Praise God. Praise the Lord, brother. Praise God. ऐकत आहे? Praise God. Hello. ऐकत आहे sister? Praise God. Okay. स्टार्ट करें. बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. मगळा बाप्पा आयच्या यावर त्या वेळापासून आम्ही तुका अर्घानीत आहोत. आयची सपर तू आमका या माध्यमा मुखांतर सांगात हाडल्यापासून आम्ही तुका अर्घानीत आहोत. आयच्या दिसा तू आमकां राखले पोसले सांभाळले आणि केले सर्व उपकाराक आम्ही अर्घा भेटयत आहोत. परत आयच्या दिसा तुझे उतार स्वीकारून आम्ही एकठांय जाले आहोत. तो sound उठले का? हॅलो, ऐका ना गे. ऐका आता ब्रदर. ओके, प्रेज गॉड. परत आम्ही सांगाता म्हणले आहोत. बापा तुझ्या कृपे खातीर काकुलचे खातीर आम्ही तुका अर्घान दिता आहोत. पवित्र आत्म्यातून समजदार कुमकदार जावन आसाय. आयच्या दिसा तू आमकां शिकय तुझ्या उतरांत असले सतत वे उगडापण करचे बसतो आणि हरी एक सोंपेपणी ती समसवणी तुवे उतरा मार्फत आमकां दिवचे बसतो आणि एक हरी एक उतार चीर करचे बसतो आम्ही तुका अर्घान दिता आहोत. हरी एकल्यानी सत्याचे उतार स्वीकार करून तुझ्या नावाक महिमा घेऊन मागता आहोत. मागणे करता तुझ्या पुत्र जेजू ख्रिस्ता मार्फत. आमेन, आमेन, आमेन. प्रेज गॉड. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. ओके, प्रेज गॉड. पण आम्ही देवाचे उतार घालया. जोआंचो 16वा अध्याय 33. John 16:33. कोणी वाचतात की? प्रेज गॉड. मुझे ते तुमका समाधान मेळचे खातीर ह्यो संगती हांवें तुमकां सांगल्यात. संवसारान तुमकां कंत बेजाराय आसतलीच, पूण धैर्य घेया. हांवें संवसाराचेर जैत वेला. प्रेज गॉड. पळय जेजू हांगा कितें सांगता? म्हजे थंय तुमकां समाधान मेळचे खातीर. आमकां समाधान कोणा थंय मेळटा? खंय मेळटा समाधान? कोणा लागीं जावन मेळटा? खंय गेल्यार समाधान मेळटा? प्रेज गॉड. आमकां संवसारी वस्तू जावन मेळटा की? संवसारी वस्तू जावन मेळचे आमकां तात्कालिक, एक घडये मात. पळय गे, संवसारान म्हणजे तात्कालिक. पूण म्हजे थंय तुमकां समाधान मेळचे खातीर जेजू म्हणटा तर तुमी म्हजे थंय आसल्यार, म्हजे उतरांत आसल्यार, हांव कितें सांगता तें केल्यार, म्हजे उतार तुमी सत मानल्यार, म्हजे एकवटान आसल्यार मात्र ते समाधान आमकां जेजूतान मेळटा. ताका म्हणटा म्हजे थंय तुमकां समाधान मेळचे खातीर ह्यो संगती हांवें तुमकां सांगल्यात. जेजू ह्यो खंयचे संगती विशयान उलयतालो म्हळ्यार जायते या म्हणजे पयलेचे आमी अवस्वर पळयल्यार 6 वर्स जावन जेजू तो मरतलो, कस तातूंत आसा, हरी एक संगती तो शिसांक सांगतल्यो. ते आयकून तांकां मस्तू कंत बेजाराय जाल्ली. जेजू काले उलयता अशें. त्या देखून जेजू सांगता म्हजे थंय तुमकां समाधान मेळचे खातीर ह्यो संगती हांवें तुमकां सांगल्यात. संवसारान तुमकां कंत बेजाराय आसतलीच म्हणटा. तर आमकां संवसारांत कंत बरें आसा की? आमी देवाचे उतार आयकता, देवाच्या उतरांत आसा, आसता की? जेजू काले म्हणटा आसता की आसतलीच म्हणटा. प्रेज गॉड. हालेलुया. कोणी उलयनात? कोणी उलयत? प्रेज गॉड. हांगा म्हणटा देवाचे उतार संवसारांत तुमकां हर एकल्या मनशाक कंत बेजाराय म्हणली आसात, आसतलीच. तितलेंच न्ही, जेजू म्हणटा पूण धैर्य घेया म्हणटा. काल म्हणटा पूण धैर्य घेया.
आता म्हणजे एक सवाल, आता कोणी म्हणी तसे सांगून आला तुमका समस्या असतात, प्रॉब्लेम असतात, तर तुम्ही देर घ्या म्हणल्यार कितले जण तयार आसा आम्ही देर घेऊन रावंक तयार आसा गे? हे कोणीही सांगचे नाही, हे जेजूनच सांगचे वय गे. प्रवाजांनी नाही, कोणी नाही. उतार मनीस जावन या संसाराक आयला जेजून सांगचे जावन आसा, संसारान तुमका कंत बेजाराई आसतलीच, पूण देर घ्या म्हणटा जेजू. सादी आसा गे, समस्या प्रॉब्लेम आसतना तुम्ही देर घ्या म्हणल्यार कोणाक म्हणी तयार आसा. आता आमच्या जिवितांत कस जाता, समस्या आसा, पिड्या येताना आमी देरान आसता की भियान आसता? भियान आसता वय गे. पण जेजू म्हणटा तुम्ही देर घेया, हांवें संसाराचेर जैत व्हेला म्हणटा. आता जेजू म्हणटा हांवें संसाराचेर जैत व्हेला वय गे. आता जेजून व्हेला जाल्यार म्हज्या जिवितांत कश्ट समस्या आसा, तर हांव कित्याक जैत व्हरना? आता अनेक रीती सांगचे जाल्यार, आता हांव जेवल्यार तुमचे पोट भरता गे? भरता गे? ना न्हय. हांगा काले म्हणटा जेजू हांवें संसार जिवीत जाला. जेजून जैत व्हेल्यार म्हाका ह्या संसारान जैत व्हरूंक जाता गे? हा? कित्याक जायना? आता अनेक रीती सांगचे जाल्यार हांव सांगता, हांव घट्ट जेवला, तुमका एक 2 दीस जेवण पुरा कांय आसचें ना, तुम्ही कांय भियोनची गरज ना, तुम्ही धैर्यान रावा. तुमचे जेवण हांव जेवला म्हणल्यार जाता गे? कशें जाता? तुमकां सोसूंक जाता गे? जायना न्हू? ओके. पूण हांगा जेजू काले म्हणटा हांवें संसाराचेर जैत व्हेला म्हणटा वय गे. कंत बेजारे आसतलेच, पूण धैर्य घेया, हांवें संसाराचेर जैत व्हेला म्हणटा. तर जेजून ह्या संसाराचेर त्या समस्या वेळार, त्याच्या कश्टा वेळार, ताका एका रितीनी प्रॉब्लेम येताना ताणें कशें जैत व्हेलें? कशें जैत व्हेलें? उलया. उलोवन गेल्यार क्लास बरी जाता आमी, नाल्यार एकल्यान उलोवन ओके. वय भावार्थान वय भावार्थान जैत व्हेलें, कित्याक तो देवाचो पूत बाप कितें सांगता ते ताणें केलें. आनी आमकां कोत्ता ताळी टेम्पटेशन आयिल्ल्या वेळार ताणें देवाचे उतार वापरले जायत्या कडेन. पवित्र पुस्तकी बरोवन आसा हर एका कडेन. आनी हर एक संदर्भान ताचो आनी बापाचो तो एकवट आसल्या वरवीं एका सुत्रान ताणें हर एका समाजाचेर जैत व्हरले म्हणे. तशेंच जर तर आतां आमी जेजूक पाती येता जाल्यार, जेजूक सत मानता जाल्यार, आमी कित्याक संसाराच्या ह्या समस्या वयर, कश्टा वयर, पिडे वयर जैत व्हरूंक शकना? सांगेत गे. प्रेज गॉड. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. पळया, एक आमी जबाब सोडया. एका कारण काले म्हणाल आमी ह्या संसाराचेर जैत व्हरीचे जाल्यार पयल्यान पयलें आमकां कितें गरज पळया. ते जाणां मात्र जेजू बरी आमी आमच्या ह्या संसाराच्या जिवितांत कश्ट समस्या येताना आमी जैत व्हरूंक जाता. हेची जबाब हेतून आसा 1 जॉन 5:4 घाला पळया सिस्टर. पहिलो जोहांसो 5वो अध्याय 4थी ओळ. आमी संसाराचेर ह्या संसाराच्या समस्येर पयले जैत व्हरीचे जाल्यार कितें जायचें? कोणी वाचतात न्ही? प्रेज गॉड. कोणी ना वाचूंक? ओके. कित्याक देवाचे भुरगे सक्कड संसाराचेर जैत व्हरतात. संसार जैत म्हळ्यार आमचो भावार्थ. काल म्हणटा देवाचे उतार, कित्याक देवाचे भुरगे सक्कड संसाराचेर जैत व्हरतात. तर आमी पयल्यान पयले देवाचे भुरगे जाल्ल्या करीत आमी संसाराचेर जैत व्हरूंक साध्य ना वय गे. तर देवाचे भुरगे जाल्यार मात्र आमी ह्या संसाराच्या हर एका समस्याचेर जैत व्हरता वय गे.
तर देवाचे भुरगे जायचे जाल्यार काले जायचे आम्ही केदाळा देवाची भुरगी जाता देवाची खुशी करता देवाची खुशी करताना ओके प्रेज गॉड पळया आम्ही केदाळा देवाची भुरगी जाता म्हण पळया तातूंत तो पयले वाक्य घालया मागीर आमी फाटी येवया तातूंत आमकां जायते शिकोंक आसा प्रेज गॉड पयली वर्ड तातूंत सिस्टर तातूंत 1 John 5:4 अंत 5:4 घाले न्ही 1 घाले हा काल बरयला ते जेजू होय वाचता न्ही वाचा सिस्टर जेजू क्रिस्त म्हणून ओळखता तो हर एकलो देवाचो भुरगो जो कोण बापायचो मोग करता तो भुरग्याचोय मोग करता प्रेज गॉड काल म्हणटा जेजूक क्रिस्त म्हणून ओळखता तो एकलो देवाचो भुरगो म्हणटा म्हळ्यार कोण जेजूक सोमी सोडवणदार म्हणून स्वीकार करता क्रिस्त म्हणून ओळखता जेजूक क्रिस्त म्हणून सत मानता तो देवाचो भुरगो या संसाराचेर जैत व्हरता वय तर आम्ही पिडा येताना या कॅन्सराक ताका एका आमी भियेता वय गी नाही पिडा येताना देवाचे उतार काय म्हणता 1 John 5:4 काय म्हणता 5:4 घाला सिस्टर कित्याक देवाचे भुरगे सकड संसाराचेर जैत व्हरतात वय देवाचे उतार काय म्हणता कॅन्सराचे जैत व्हरता की संसाराचे जैत व्हरतात म्हणता संसाराचे तर संसारांतले हर एक वस्तू आयलो वय गे तांदून पिडा खंयची नमनाची पिडा जावन दी कस जावन दी समस्या जावन दी ताचेर आमी जैत व्हरचे वय गे संसाराचेर जैत व्हरता पिडा खंयची ल्याक तर देवान जसलो संसार वय गे पिडा कितें आसाचे आमच्या पाया पोंदा आसाचे की वयर आसाचे वय आमी काले करता ताचे पालन पोषण करना सवने ते हांव नजो एक हांव नजो वय गे कित्याक आमचे चिंताप आमी बदलो आमी कोण म्हणले आमी गोत्तो ना आमी देवाची भुरगीं म्हणटा पूण आमी उतरांनी मा सांगता आमचे चिंताप बदलो ना त्या बरी आमचे कार्यानी दिसून येना केदाळा म्हणसर देवाच्या उतरा प्रमाणे आमचे चिंताप बदला ना आमकां आनी संवसारी मनशात कांय व्यत्यास आसाना आतां एग्जाम्पल दिवचे जाल्यार एक संवसारांत एकलो मनीस मेला म्हणजे एकलो जीव आसा दोगांयकी न्हीद येला ओके तेका न्हीद येताना तातूंत व्यत्यास कळटा की ना मेल्लो आनी जीव आसल्या मनशात कळटा मू हा तर आमी म्हणटा देवाचे भुरगे जाल्यार आमकां आनी हेरा मनशाक काल व्यत्यास आसा काल फरक आसा आमी म्हणटा संवसार काले म्हणटा पिडा मनशाक नासतना तुका घेवची मागीर पिडा आसतना मागीर कशें मरचे पळय गे थोडे सांगू देवाचे उतर सांगून तो मेलो पळय तो मेलो जावं पुरो पूण हांव कोण हांव देवाचो भुरगो गी हांव देवाच्या उतराचेर पातयेता गी हांव भावार्थान जिवन आसा गी देवाच्या उतरा प्रमाणे म्हजी आलोचना बदली लागी खाली फकत हांव सकड काल म्हणटा देवाचे उतार सांगता त्या प्रमाणे आमी सांगून आसा ते म्हणजे कार्यानी दिसून येता गी आतां असली सिंपल सांगचे लास्ट टायम कोरोना आयले कितले जण भायर वचून देवाचे उतार दिताले म्हजी तर टेस्टामनी सांगता प्रेज गॉड हांव पयले बैल्या गांवांत आसलो ते जावन फाटी येताना हांगा लॉकडावन सुरू जालें हांव देवाचे उतार कंटिन्यू आयकून आसलो आयकून काले करतालो घरांनी हॉस्पिटलांनी बरोवन देवाचे उतार दिवंक सुरू केल्यार पूण इतले देवाच्या उतराची गुण हांवें गोतूं नासली त्या वेळार जाल्यार कितें गोत आसा ते हांव वचून दितालो क्रमेण म्हाका खोंकली ताप शेळ तकली पडापड पुरा सुरू जाली ताच्या उपरांत हांव टेस्टाक घेताना डॉक्टरान म्हणलें तुका न्युमोनिया आसा कोरोना आसा आयकून खुशी जाता गी हॅलो ना खुशी जायना खुशी जायना वय म्हाका संजेर वचून एडमीट केलें एडमीट करतना रिपोर्ट आयलो काले पॉझिटिव्ह वय गे
पूण त्या वेळार म्हाका एक उतार आयले कीर्तन 91 10 कितें बरयला, कसली सुमारीची पिडा तुज्या तंबसशी पावची ना म्हणून. पूण दोळ्याक दिसना. पूण ते उतार म्हज्या मतींत आयल्या वरी ते म्हाका उतार देत दिवंक लागले. ताका म्हणटा देवाचे उतार जिवे आनी क्रियात्मक म्हणटा हांव. दोंदेरचे तलवारी चड कातरूंक शकतात असले म्हणून. त्या उतराक जीव आसा आमकां कळना. कशें ते एक बी भुमीर पडून किर्लून जड जाता त्याच रितीन आमी देवाच्या उतरांत निरंतर ती बसवणी सांगून आसल्यार ते उतार आमच्या भितर किर्लून जड जावन आसता, आमकां कळना. ताचे फळ आमकां त्या समस्या वेळार पळोवंक मेळटा आमकां. ते उतार धैर्य आयल्या उतार म्हाका उतरा वरवीं ते धैर्य मेळ्ळ्या वरवीं म्हाका आयसीयू करतना मुखारच आयसीयू भितर आसलो एकलो स्वास सोडून मेलो. आतां स्वास सोडून मरतना आमकां कितें भोगता पयल्यान पयलें बे येता की नेक्स्ट नंबर कोणाचे म्हणून वय गे दोळ्या मुखार एकल्यान स्वास सोडटना. पूण हांव चिंता देवाच्या कृपेन बे म्हणलें म्हाका येवना. कित्याक म्हळ्यार आतां म्हाका कळटा देवाचे उतार शिकतना देवाचे उतार सांगता सेकंड तिमोथी 1:7 देवान तुमकां भिवूंक करता तो आत्मो दिवंक ना, बगार स्वनियंत्रीत मोगाळ आनी बळवंत आत्मो दिला म्हणटा. बे एक फिलिंग न्ही, भावन न्ही, ते एक स्पिरीट जावन आसा. स्पिरीट, वायट स्पिरीट. तो वायट स्पिरीट संसाराच्या अधिपती जावन येता, ह्या संवसारा जावन येता, सैताना जावन, न्ही देवात जावन. देव आमकां जायते फावटी म्हणटा भिये नाका, हांव तुजे सांगता आसा. कळ्ळें की? त्या देखून हांवें सांगचें कितें म्हळ्यार आमी ह्या संवसाराच्या संगतेचेर जैत वरीचे जाल्यार पयल्यान पयलें हांवें नव्यान जल्मोंक आसा. जेजूक क्रिस्त समी सोडवोनदार म्हणून हांवें वळखोंक आसा. केदाळ हांव जेजूक समी सोडवोनदार म्हणून वळखात हांव, ते दाळा मात हांव देवाचो भुरगो जाता. देवाचो भुरगो जाताना देवाचे उतार सांगता संवसारांत जेजूक क्रिस्त म्हणून वळखाता तो हर एकलो ह्या संवसाराचेर जैत व्हरता. ते दाळा हांव नव्यान जल्माता. त्या नव्यान जल्मांचे ह्या वयर जावन जल्माचें म्हळ्यार अर्थ जालें. कशें जल्मता आमी नव्यान? मागीर आमी एका जाल्यार फाटी येवया. ओके स्क्रिप्चर गलागी वय नाका ते व्हरना. जेजू म्हणटा न्ही कोणाक निकोदेमाक 3रो अध्याय 3री वळ जो काले म्हणटा परत्यान जल्मल्या करीत या वयर जावन काले म्हणटा जेजून तांकां जाप दिवन म्हळ्यार सतत हांव तुमकां सांगता परत्यान जल्मल्या करीत कोणाकच देवाचें राज पळोवंक तांचें ना म्हणटा. तर परत्यान जल्मचें म्हळ्यार कालें परत्यान जायते फावटी आमी निकोदेमा बरी उलयता. निकोदेम काले म्हणटा पळय मुखार इल्लें वयर कर सिस्टर. निकोदेमान ताका म्हणालो मनशान मातोरो जातस परत्यान जल्मचें म्हळ्यार कशें? आपल्या आवयचे कुशींत परत्यान रिगोन ताणें जल्म घेवयेतवे. पळया तो निकोदेम एक शिकोंडार जावन आसलो. तो संवसारी रितीन ह्या सेन्स नॉलेजा प्रमाणे उलयतालो जावं ताची चिंता गो. जेजू म्हणटा परत्या जल्मता ताका समजुना कालें म्हणून. त्या देखून विचारता मनशान परत मातोरो जातास परत्यान जल्मचें म्हळ्यार कशें? आपल्या आवयच्या कुशीन परत्यान रिगोन ताणें जल्म घेवयेतवे. म्हळ्यार जेजू हर एक आत्मीक स्पिरिच्युअल संगती उलयता. आत्मीक स्पिरिच्युअल दोळ्याक दिसनाटल्यो संगती आत्मीक संवसारांत कशें काले पुरो आसा त्या संगती विशयान उलयता. आमी जायते फावटी ह्यो संगत्यो आमी भौतीक संवसाराक लागू करता. केदाळ आमी कित्याक म्हळ्यार भौतीक संवसारांत येवनच्या आमच्या समस्याक पर्याय आसा आत्मीक संवसारांत. आत्मीक म्हळ्यार स्पिरिच्युअल देवाच्या उतरांत आसा. देवाचे उतार एक आत्मीक जावन आसा स्पिरिच्युअल. आतां हांवें तुमकां उलोवचे उतर आयकाता मात्र दिसना ती उतरां म्हळ्यार त्या उतराक सकत आसा. कित्याक ते म्हजे न्ही देवाचे उतार. ते देवाचे उतार जाल्ल्या वरी ते जिवे आनी क्रियात्मक केदाळ आमी उसारता भावार्थान ते उतार वचून काम करता. त्या देखून जेजू आत्मीक संगते विशयान उलयता. ताका जेजून ताका जाप दिली सतत हांव तुका सांगता उदकान आनी पवित्र आत्म्यान जल्मले करीत कोणूच देवाच्या राजांत प्रवेश जावंक शकना.
आता आम्ही परत्यानं नव्यानं जन्मोंच्या म्हणता वय की आता नव्यानं जन्मोंच्या कशा जन्मता आम्ही सांगेत की कोणा म्हणी नव्यानं प्रेस गॉड बाप्तिस्म पवित्र चांगलं बाप्तिस्मात वय आम्ही देवाची भुरगी जाता आमचो आत्मो नवो जाता वडला स्क्रिप्चर गेल्ले कोण तो एक क्रिस्तात असा जाल्यार तो नवी रचना जाता आदले पुरा येता सगळे नवे जाता वय की पण पळय आम्ही देवाच्या उतरांत जसं पळया कशें आम्ही नवी रचना जाता म्हणून 1 Peter 1:23 घाला सिस्टर वाचतात की कोणी गॉड कारण सासनाक जियेतल्या आणि बाळतेल्या देवाच्या उतरा मारिपात तुमका पुनर्जन्म लाभला हो जन्म विनाशी मनशाक नाही बघा अविनाशी देवातावन तुमका मेळला प्रेज गॉड काला म्हणता कारण ससनाक जियेतल्या आणि बाळटेल्या देवाच्या उतरा मरिफात तुमका पुनर्जन्म लाभला म्हणता आम्ही नव्यानं केदाळा खंयच्यान जाता देवाच्या उतरावरवी होय की आता एक जल्म आता जेजू कसो जल्मालो देवाच्या उतरावर पवित्रात्म्या वय की शब्द मनीस जालो वय की शब्द मनीस जालो आणि संसारांत आयलो मरिमायच्या उदारी वय की म्हळ्यार आमचं एक जल्म जाता एक आवय बापाय सांगाता मेळटाना एक जीव उत्पन्न जाता ते संसारी रितीचे जल्म खेदाळा आम्ही जेजूक सोमी सोडून दार म्हणून वळखात आमकां वता रोमन्स 10 8 9 10 वसल्यार तातूंत बरयला जेजूक तूं सोमी सोडून दार म्हणून तोंडाने उसारशी जाल्यार आणि काळजा सतमानशी जाल्यार तुका सोडवण लाभतली या तारान मेळटला म्हणटा देवाचे उतार केदार जेजूक सोमी सोडून दार म्हणून तोंडार उसारता म्हणजे काळजा सत म्हणता देवान ताका मेल्यांतलो जालें की ओके प्रेज गॉड पळय हांगा वसा पळय पवित्र पुस्तक म्हणता देवाचे तुझ्या लागी आसा तुझ्या वंशात आणि तुझ्या कर्मात आसा आणि हेंच आम्ही प्रगट करता ते उतार कंटिन्यू मुखार जेजूचो सोमी म्हणून तुझ्या वंठाने तू प्रगट उसारशी जाल्यार देवान मेल्ल्या तुझ्या काळजान सतवंशी जाल्यार तुका सडवण मेळटली प्रेज गॉड केदार आमकां सोडून मेळटा जेजूक सोमी म्हणून तुज्या वंठांनी तूं परगट उसारशी जाल्यार आणि देवान ताका मेल्ल्यांतलो उठयलो म्हणून तुज्या काळजांत सतमनशी जाल्यार तुका सोडवण मेळटली प्रेज गॉड तुका सोडवण मेळटा आमचे सल्वेशन अरियेक वय सल्वेशन म्हळ्यार आमकां संपूर्ण देवान कितें पुरो आमच्या करून दवरला हर एक आमच्या जिवितांत केदार अनुभव करूंक जाता म्हळ्यार देवान दिल्ली भलायकी जावंक पुरो अभिषेक जावंक पुरो पातकाचे बोक्षणे जावंक पुरो समृद्धी जावंक पुरो ससनाचे जिवी जावंक पुरो केदार आमी अनुभव करता केदार काळजां सत म्हणटा आणि तोंडार हांव उसारता खाले म्हणून जेजू सोमी म्हणून तुज्या वंठांनी तूं परगट उसारशी जाल्यार आणि देवान ताका मेल्ल्यांतलो उठयला म्हणून तुज्या काळजांत सतमानशी जाल्यार तुका सोडवण मेळटली प्रेज गॉड हालेलुया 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 केदार आमी हे उसारता आमी एक पवित्रांत खंडीत जावन आमी देवाची भुरगीं जाता आमी नवी रचना जाता केदार आमकां जाणवाय मेळटा देवाच्या उतराची समजुनी मेळोन आमी उसारता जेजू तूं म्हजो सोमीक सोडून दार देव ताका आमी म्हणून वाचले जेजू क्रिस्त म्हणून वळखता तो देवाचो भुरगो आमकां ल्हान प्रायार आमकां गोत आसना आमचे तर्फेन वडिलां या पोदर मोदर न्हू ती बसवणी करतात जाल्यार आमकां गोत्ता पास्काच्या वेळार आमी उसारता थोडी बसवणी जाता केदार आमी समजोता काले उसारता त्या तेच घडये आमी एक नवी रचना जाता प्रेज गॉड हालेलुया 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 त्या देखून आमी भावार्थान सतमानान तोंडार उसारचे व्हेरी इम्पॉर्टंट त्या दाळा आमी एक नवी रचना जाता आमी परत ताकाच या 1 John 5:4 प्रेज गॉड हालेलुया 1 John 5:4 काय म्हणता
कित्याक देवाचे भुरगे सकड संसाराचेर वयतात जैत व्हरतात म्हळ्यार केदाळ आमी जेजूक आमचो सुमी सोडून जावन स्वीकार करता या नव्यान जल्मात हांव एक्चुअली बॉर्न अगेन वयर जावन जल्मोवचे देवात हांव जल्मोवन येवचे देवाच्या उतरा मार्फत त्या दाळा आमी ह्या संसाराच्या सकट समस्ये वयर जैत व्हरूंक शकता हांव पूण तातूंत एक आसा खाली आमी सांगलेच जायना आमी त्या देवाच्या उतरांत चड आनी चड वेळ कसूंक आसा स्वताची शिकवण आमी आयकूंक आसा समजून घेवंक आसा आनी सदांच आमच्या तोंडांनी आमी उसारूंक आसा आमी कितले उसारता आमी उसार अर्गां दिता आमी एक बिगार ताका उदक घाल्ल्या बरी त्या दाळा ते तसो वेळ येताना जड जावन रूप जावन फळ दिता तशेंच आमी काळजांत सत्मानान तोंडान आमी अर्गां दिताना त्या उतराच्या हजारपणान आसतना आमचे ते असले समस्ये आमकां केदाळा कोण येता म्हणून आमकां कळना त्या देखून आमचो संसाराचेर जैत असो तसलो भावार्थ आमकां दिला जैत म्हळ्यार आमचो भावार्था वरवीं मात्र आमी ह्या संसाराचेर जैत व्हरूंक जाता केदाळा पयले भावार्थान जैत वरीचे जाल्यार आमी जेजू क्रिस्त स्वामी सोडून जावन म्हणून वळखाचे आमी नव्यान जल्माचे त्या दाळा मात्र आमी भावार्थान हरी एका संसाराच्या हरी एका संगतीचेर वायट सत्तेचेर आमी जैत व्हरूंक जाता प्रेज गॉड हालेलुया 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 आमकां गोत्ता उत्पत्ती ग्रंथार देवान मनशाक अधिकार दिलो घालचे नाका ते आमकां आमी वाचला देवान आपल्या सारक्याचो आनी रुपाचो ताणे मनशाक रचलो आनी काय केलें ह्या संसाराच्या हर एका संगतेचेर हर एका वस्तूचेर मनशाक अधिकार दिलो वय गे देवान अधिकार कोण गेलो गी त्या संसाराचेर प्रेज गॉड हालेलुया हालेलुया जाय एकटी घाला सिस्टर जाल्यार समजता उतार करेक्ट क्लियर प्रेज गॉड उत्पत्ती 1:26 काय म्हणला ती देवान म्हळें आमच्या रुपाचो आनी आमच्याच सारक्याचो मनशाक आमी करूया दर्याच्या मासल्यांचेर अंतराळाच्या सुकण्यांचेर जातींचेर मनीस आनी आमी अधिकार सोलो पळय गे मनीस आनी आमी अधिकार सोलो म्हणून बरें लागी काय बरें लागी मनीस अधिकार सोलो मनीस आनी आमी अधिकार सोलो बरें लागी ना मू तशें बरोबर मनशाक अधिकार दिला वय गे ह्या संसाराच्या सर वस्तूचेर पूण मनशा वयर आमकां अधिकार दिवना वय गे हरी एका संसाराच्या हरी एका संगतीचेर हरी एका रचनाचेर कोणाक अधिकार दिला मनशाक अधिकार दिला तेका देव केदाळा अधिकार आमकां दिलो तो फाटी काडिना पूण हो अधिकार आमी एकवटी वगडयलो वय गे आदामान खाले गेले देवान ताच्या सारक्या रुपाचो मनशाक रचलो तो आत्म्यांत जिवन आसलो आत्म्या रुपार आसलो देवाचे मन आनी आदामाचे मनशाचे एकच जावन आसले चिंताप आत्म्या रुपार चलताना केदाळा ते अविधेयपण आयले या देवाच्या उतराक विरोध तांणी कितें केले ते देवातय असलो संपर्क तुटल्या वरवीं तो अधिकार परत कोणेक गेलो देवातावन मनशाक दिलो सैतानाक गेलो पण जेजून खाले गेला परत या संसारांत मनीस जावन येवन आमचे बरी जिवन आमचे पाताक काणगोन आमचे शिराप ताणें काणगोन आमच्या जाग्यार तो मरोन मरणाचो नाश केलो आनी सैतानाची पदवी तांणी नाश केली आनी तो पुनर्जीवनपण करून आमकां ताणें नित्यवनपण आनी देवा ते राजी केली हरी एक बरें करून परत तो अधिकार कोणाक दिलो आता कोण जेजूक स्वामी सोडून जावन स्वीकार करता तांकां मात्र त्या देखून हरी एकलो मनीस ह्या संसाराचेर जैत व्हरूंक शकना केदाळा जेजूक आमी स्वामी सोडून जावन स्वीकार करता भावार्थान काळजा सतमानता तोंडार उसारता हो मनीस भावार्थ म्हळ्यार आमकां कोत्ता दोळ्याक दिसचे न्ही दिसानातल्यो संगत्यो देवाच्या उतरान कितें बरयलां तें सतमानता भावार्थान तो मनीस ह्या संसाराचेर जैत व्हरूंक शकता प्रेज गॉड हालेलुया हालेलुया हालेलुया
त्या देखून देवान आमकां अधिकार दिला. तो अधिकार आम्ही उपयोग करूंक आसा. देव मध्ये घात येना, कितें समस्या प्रॉब्लेम येतना देवान आमकां सोल्युशन दिल्यात, देवाच्या उतरांत दिल्यात. केदां आमी ते उपयोग करता आमच्या जिवितांत. आमी त्या समस्या वयर जैत व्हरूंक या बरेपण पळोवंक आमी शकता. आनी मुखार कीर्तन 115 115 and 116 घेवन पळया सिस्टर. तांतोनी बरयला, काले बरयला पळया. कीर्तन 115:16. काले बरयला 16. सर्ग सोरेस्पराच्या असा पूण पृथ्वी ताणे मनशाक दिल्या. काले म्हणटा देव सर्ग सरेस्पराच्या अधीन आसा, पूण पृथ्वी ताणे कोणाक दिल्या? मनशाक. मनशाक दिला. वय न्ही. तर या संसारांत कोणे अधिकार चलयचे? मनशाक. पूण आमी कोणाक अधिकार चलोवंक दिता? सैतानाक. प्रेज गॉड. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. त्या देखून आमी देवाच्या उतरा प्रमाणे केदाळा म्हणसर आमच्या आलोचन बदली ना. आमची चिंता बदला ना. आमच्या जिवितान आमी ते देवाचे जिवीत या संसारात जिवंक आमी शकना. त्या देखून आमची चिंता देवाच्या उतरा प्रमाणे बनोवचे गरज. आता देवान दिल्ले उतार तो फाटी काडटा की आमच्या मजा बरी आमच्या बरी की देव ना. देव एकवटी सांगल्या अपराध त्या उतरा प्रमाणेच करसो. ताची बॉर्डर या गडी तो क्रॉस जायना. ताणे एकपटी मनशाक अधिकार दिल्या अपराध तो इन्वॉल्व जायना. इन्वॉल्व जायचे जाल्यार ताका एक हातेर आसा, ते जावन आसा मागणे. त्या मागण्या मुखांतर हांवें म्हणजे समस्याक देवाक हांवें अधिकार दिवयेत ह्या परिस्थितीत. नाजाल्यार बिलकुल तो त्या परिस्थितीक काय म्हणटात त्या सिच्युएशनाचेर तो आपणाचो कारभार चलयना. आता एक्झाम्पल दिवचे जाल्यार एक भुरगे पडटाना पहिले ल्हान भुरगे आसा म्हणटा धांवन पडल्या म्हणजे द्या पहिले कोण उखलयता? आवय उखलयता की देव उखलयता? आवय उखलता. हा, आवय उखलता. आवय मू. वय. कित्याक या संसारांत कितेंय करी जाल्यार कोणें करीचें? मनशांनी करूंक आसा. कळ्ळें की देवान आमकां हर एक अधिकार आमकां दिला. कितें करूंक आसा, खंयची जागृतकाय काडूंक आसा, हर एक आमकां ताणें शिकयला. तितलेंच न्ही, जिजून आमकां आमी पास्टाच्या वचनांत वाचले 16:13 जोंच्या ह्या संसाराचे तुमकां कंत बेजाराय आसतली सुखू, पूण धैर्य घेया, हांवें संसाराचेर जैत वेला. जिजून जैत वेलें कशें बापाची कुशी केली आनी तो हर एका कडेन भावार्थान तो उलयलो. त्याच रितीन जेजूय आज आमकां उलो दिता. आमी ह्या संसाराचेर जैत व्हरचे जाल्यार आमी जेजूक क्रिस्त म्हणून वळखाचे. आमी वडोल वाचले 1 John 5:4 कोण जेजूक क्रिस्त म्हणून वळखाता तो हर एकलो ह्या संसाराचेर जैत व्हरता. संसाराचेर जैत म्हळ्यार तुमचो भावार्थ. म्हणजे या संसाराचेर कितें येता, खाली समस्या येता, प्रॉब्लेम येता, ताका भावार्थान मात्र आमी जैत व्हरूंक जाता. जर तर आमचे ते भावार्थ ना जाल्यार आमी ह्या संसारांत येवच्या सरसंगतेचेर, समस्येचेर, पिडेचेर जावंक जैत व्हरूंक साध्य ना. केदां एक मनीस भावार्थान जियेता. भावार्थ म्हळ्यार दोळ्याक दिसना. देवाच्या उतरांत बरयला समस्या, प्रॉब्लेम, पिडा पुरो दोळ्याक दिसतात आमकां. पूण सत कितें बरयला ह्या तुमच्या पांच इंद्रिया, तुमचे मन, तुमचे कूड काडून समजूंक जायना. केदां भावार्थाच्या दिश्टीन तुमी पळयतात. देवाचे उतार सेन्स समजूंक साध्य ना. केदां सिक्स्थ सेन्स तुमचो भावार्थ उपयोग करतात. केदां मात ह्या संसाराच्या सत्संगतीचेर जैत व्हरूंक जाता. तो भावार्थान जियेचे जाल्यार पयल्यान पयलें हांवें नव्यान जल्माचे. नाजाल्यार आमचो भावार्थ नव्यान जल्म ना जाल्यार मोनाचो भावार्थ आसता. मोनाचो भावार्थ म्हळ्यार सेन्स नॉलेज, दोळ्याक दिसचे पातळीचेर तमासा बरी. हांवें वचून आपटिल्ल्या शिवाय, बोट घाल्ल्या शिवाय हांव फातयना. ताका जेजू म्हणटा तुवें म्हाका पळोवन सत मानले. पळय सत मानलेले ते भागी म्हणटा. केदां आमी नव्यान जल्म ना.
म्हणजे वैरता जीवित नव्यानं रसून येना हांव जेजूक सोमी सोडून दवर स्वीकार करना म्हज्या तोंडार उसारिना म्हणजे ते नवे काय म्हणटा नवी रचना जावंक जायना केदाळार त्या भावार्थान उसारता हांव जेजू तूच म्हजो सोमी सोडूनदार देव म्हणून काळजांत सत म्हणून तोंडार उसारता हांव देवान तुका मेल्ल्यांतलो जिवंत केला ते सत म्हणटाय आणि भावार्थान उसारताय त्याच घडये आम्ही नवी रचना जाता हांव नवी रचना जाताना पयल्यान पयले आमचे ते बदलावण जाता कितें म्हळ्यार आमकां देवाच्या उतराची थान येता पयले आमकां देवाचे उतर आयकूंक मस्त बोर जाताले आतां काय जाता केदाळ एक मनीस नव्या जल्माता ताचे ते पयले लक्षान येता आनी देवाचे उतर आनीकी आयकाचे आनीकी चड आयकाचे म्हणल्यार एक थान येता तो एक गुर्तू जावन आसा केदाळा एक मनीस ते परत परत आयकता निरंतर आयकता चौसांगी येता तो व्यक्ती नव्यानं जल्माला पूण नव्यानं जल्माल्या मनशान त्या संवसाराच्या एक संगतीचेर जैत व्हरूंक जाता म्हणून सांगूंक जायना नव्या जल्माला वय पूण ताणें काय करूं त्या उतरा प्रमाणे ताची आलोचन बदलूंक आसा आनी भावार्थान सत म्हणूंक आसा कित्याक देवाच्या उतरान कितें बरयलां हर एक भावार्थान मात सत म्हणूंक जाता दुसरे ताका सेन्स नॉलेज काही ना अनेक उडासतोरी आमच्या भावार्थाक तेंची फिलिंगां नात भावना नात कांय कनेक्शन ना खाली एविडन्स देवाचे उतरान अशें बरयलां ते हांव भावार्थान सत म्हणटा कशें आमकां कोता आमचे पुर्वज भावार्था मारिफात देवाक मनवाले तांणी देवाचे उतार या थाळो आयकलो आनी तो कितें उतार सांगले त्या प्रमाणे ते भावार्थान गेले त्या देखून आमी कोता अब्रामाक आमी भावार्थाचो बापाय म्हणटा तशेंच आमच्या जिवितांत एग्जाम्पल दिवचें जाल्यार आतां 4th स्टेज कॅन्सर आसूं काले आसूं गी पुरो हांव आनी मिसअंडरस्टँडींग करनाकात डॉक्टराचेर विशयी न्ही उलोवचें डॉक्टर हेची वसा पूण भावार्थान जैत व्हरचें म्हळ्यार आतां 4th स्टेज कॅन्सर आसा म्हणटा देवाचे उतार म्हणटा कोण जेजूक क्रिस्त म्हणून वळखता तो संवसाराचेर जैत व्हरता संवसाराचे कॅन्सराचे काही ना संवसारा मुखार पळोवंक गेल्यार संवसाराचेर जैत व्हरता जाल्यार खंडीत जावन त्या पिड्यांत तो जैत व्हरता केदाळा त्या भावार्थान रावल्यार भावार्थान सत मानल्यार त्या देवाच्या उतरान तो वेळ कसिल्यार देवाच्या उतरा प्रमाणे ते आलोचन बदलिल्यार आनी काल ताणें सत मानला काल समजून जोडला देवाच्या उतरा प्रकार ते खाळजान सत म्हणून तो उसारल्यार खंडीत जावन त्या समस्या जावन तो भायर येता प्रेज गॉड हालेलुया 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 ताका लूक 10:19 घाला सिस्टर लूक काय बरयलां पळया सरप इचू आनी दुस्मानाचे सगळे बॉळस पांयातळा मस्तूंक हांवें तुमकां पदवी दिल्या आनी कितेंच तुमकां बादाक काय म्हणटा कष्ट म्हणटा गी आमी जालें करता तरोप पळयल्यार धांवता वय गी तरोप नाका जोरलो पळयल्यार पुरो पाळ पळयल्यार पुरो पाळ म्हणी आसल्यार वॉशरूमाक वचना मागीर आमी जोर न पळयल्यार मागीर भरतनाट्य सुरू जाता वय गी पळया तरोप इच्छू आनी दुस्मानाचे सगळे दुस्मान कोण आमचो कोण सैतान गे प्रेज गॉड हालेलुया तर जेजू म्हणटा की तुमचो दुस्मान सो मोग करा म्हूण म्हणटा की सैतानाचो मोग करीचे कितें आमी दुस्मान 2 रितीर आसात एक दुस्मान आमकां दुखयतले आनी एक दुस्मान आमचो वैरी बद्द वैरी सैतान हांगा वैरी विशयान बरोवन आसा सैताना विशयान बरोवन आसा कळ्ळें की दुस्मानाचे सगळे बॉल्स पांयातळा मस्तूंक काही आसा जे हरी एक पिडा समस्या प्रॉब्लेम कितें आसा जे माथ्या वयर आसाचे की पांया पोंदा आसाचे की आमी काही दवरून आसा माथ्या वयर रिपोर्ट काडून वोवन आसा जितलो जागृत करून आसा ते कावनो जो बा एक कावनो जो मोगान उपोस करना आसा वय गे
पाय धर नाका सकल जागृत कर वय गे हर एक समस्या मस्त अधिकार दिला आमका पण ते समस्या आमका मस्त येतात प्रॉब्लेम आमका मस्त येतात पिडा आमका मस्त नसा कित्याक म्हणल्यार आम्ही नव्यानं जल्मचे इम्पॉर्टंट आणि त्या भावार्थान जुसचे इम्पॉर्टंट कसे तुमका गोता गोलियाताक दाविदान मारले वैगे संसारिक रीतीन पळोवंक गेल्यार साध्य आसा गे एका भुरग्यान गोलियाताक मारचे साध्य आसा गे गोलियात दडांग वैगे वीर झुजारी तो दावीद भुरगो संसार रीतीन असाध्य वैगे संसार रीतीन पळोवंक साध्य ना ताका जीक मेळोंक तो देवाच्या सत्यान येता वैगे तो खाला म्हणटा ओ बेस सुन्नाती आम्ही सुन्नत केल्ली परसा त्या वेळार सुन्नत करताले ही सुन्नत परसा देवान विंचून काडलेली परसा म्हणून देवाची परसा म्हणून तो बेस सुन्नती आमकां उलोवन आसा हांव तो काडना दरबाराच्या सरस्वच्या नांवान आयला म्हणटा कळ्ळें की तो काले करता गोपिणीन एक पातोर मारन वोक मारता वैगे आता पातोर मारताना तुमकां गोत्ता आता तुम्ही गाडयेर येताना वारें येताना तुमचो हात फाटी येता की मुखार येता भायर गेल्यार फाटी येता फाटी येता वैगे आता पळया ताणें मारलो एक फातर वैगे मारल्या पोरसाक तो दडांग जो असो मनीस मुखार पडायचे की फाटल्यान पडायचे असले अमते अमते पडायचे की अशे आड पडायचे त्या कशी पडायचे असले वंट ताचे धरणीक लागायचे की तोंड मुस्कार या फाटले कुसू फाटी पडायचे असले तो मुखार पडायचे फातर मारल्या पोरसाक पाठी पडायचं फाटी पडायचे वैगे हांगा कशें पडलो तो अमते पडलो वैगे ताचो अर्थ जालें खाली ताणें उपयोग केलो फातर वैगी पूण ती देवाची सकत असली ते कळ्ळें की देवाचे हात असलो समजलें की ताका म्हणजे आमी झुजताना देवाचे उतार ह्या हातेर काडून आमी झुजाचे आमी काले करता संवसारी वस्तू काडून झुजता देवाचे उतार देवाची सकत म्हणटा देवाचे उतार केदार देवाचे उतार काडून सकता झुजता ते जाल्यार मात आमी त्या गोली येता म्हणजे आमच्या जिवितांत आमच्या कष्ट समस्या पिडाक आमी मारूंक जाता आज आमकां ते दवडलो गोलियात ना जावंक बरो पूण आमचे कष्ट समस्या पिडा म्हणल्यार गोलियाताक मारीचे जाल्यार देवाचे उतार म्हणल्यार हातेर हांवें उपयोग करूंक आसा केदार देवाचे हातेर म्हणल्यार दोन तरेची तलवार उपयोग करता ते उतार वचून काम करता म्हजे काम न्ही म्हजे काम भावार्थान सत्मानचे आनी उसारचे बाकीचे काम ते उतार करता आमी काले करता म्हणल्यार आता तुमकां बॉक्सिंग काय गोत्तू ना म्हणजे दिया बॉक्सिंग गोत्तू नासतना तूं कोटलो एक बॉक्सर येयलो तुमी त्या रिंगा भितर देवल्यार काल जाता बॉक्सिंग करूंक ताचे सांगात काले जाता मार पार काडून फाटी येवचे पडटा न्ही फाटी येता म्हणून गॅरंटी आसचें ना वय गे जर तर ताच्या बरीत कोण एकलो ट्रेन जाला ताका तुमी देंवयल्यार वय गे काल जाता ती बराबर एकामेका काल म्हणटात एकामेका फायट आसता ती वय गे जर अर्थ आमी रिंगाक येवचे न्ही समस्या प्रॉब्लेम येता आमी भावार्थान देवाचे उतार उलोवचे ते पवित्रात्मा आसा पवित्रात्मा ते काम करता आमच्या जिवितांत पवित्रात्मा ते काम करता पवित्रात्म्याक आमच्या जिवितांत काम करूंक सोडीचे जाल्यार आमी भावार्थान देवाची उतरां उलयची केदार आमी भावार्थान देवाची उतरां उलयता त्या जाणा ते उतार दोनदाची थालवार पवित्रात्म्याचे शक्तीन आमकां रिजल्ट पळोवंक जाता केदार हांव ते देंवता म्हज्या शक्तीन खंडीत जावन हांव मार खावन फाटी कळ्ळें की त्या लागून देवाचे हातेर आमी उपयोग करूंक आसा देवाच्या हातेरा मुखांतर आमी झुजूंक आसा हांवें सांगलें देवाचे उतार देवाची सकत म्हणटा त्या ती सकत आमी उपयोग करूंक आसा प्रेज गॉड हालेलुया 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 पळय मुखार आमी गेले एफिशियन 1:20-21 घाल सिस्टर प्रेज गॉड काले बरयलें हांगा
ते पदवे वरवी आपल्या पुताक ताणे मेल्ल्यांतलो जिवंत उठयलो आणि सर्गाराजांत आपल्या उजव्याक सिंहासनार बसयलो वय गे. आता जेजून या संसाराच्या हरी एका समस्येचेर पदवे वाईटाचे जैत वेळा ना जैत वेळा जेजून वेळा पळय आमी एक सिंपल थोडी एक्झाम्पल काण घ्या. आता पहिले जायराची दो मेल्ली वय गे घरा भितर असली वय गे घरा भितर असली मग हा त्या भितर असल्या त्या सल्ली एक जेजून उठयले की ना उठयले की ना तर जेजून त्या मरणाचे जैत वेळे गे अनेक आम्ही इन्सिडेंट काण घ्या विधवी सोपूत वय गे. आता थोडी सांगून बोला ती न्हिदली आसतली समजले गे न्हिदली असलेली बेश्टे जाऊन करू पूण जेजून उठयले सत कळीत असल्यांक दुबाव करतल्यांक तशें न्हिदतात पूण देवान आता विधवी सोपूत वाटेर असले वय गे. आता मेल्ल्या उपरांत घरांत उरतात की पुरूंक व्हरतात पुरूंक व्हरतात वय गे. पुरूंक व्हरताना ती रिक्वेस्ट करताना जेजू खाले करता ते विधवीच्या पुताक जीव करता की ना वाटेरी जीव केला वय गे. पळय जेजूंचे पळय काही मिनिट जेजून मरणाची रीत कंप्लीट केली गे पुरो मरणाचेर पुरो जैत वेले वय गे जेजूचे पळोवंक गेल्यार आमी मरणाचे रिती रिवाजो करता पूण जेजू काही मरणाचे प्रॉब्लेम आसा पळय ते पुरा काय म्हणटात ते पुरो डिस्ट्रॉय करता एका रितीन सांगचे तर ते मेल्ल्यांक तो जीव घन आसा वय गे. पळय घरांत असल्या त्या काय म्हणटात जायराच्या दुवेक जिवंत केले त्या विधवीच्या पुताक वाटेर असतानाच उठ म्हणल्यार उठलो तो तितलेय पावनाटल्याक लाजरस मरून कितले दीस जाले 4 दीस वय न्ही 4 दीस जाल्या उपरांत कशें आसता कोडू त्याला कोणाक डाऊट करूंक आसा की सादी आहे की 4 दीस वय गे 4 दिसा उपरांत कुसून गेल्ल्या त्या लाजराक समेत जेजून उठयला जाल्यार ताणें जैत वेला ना हर एका संसाराच्या संगतेचेर तो ओव्हरकम मार्गी वय गे त्याला ओव्हरकम केले गे सकड. तर केदाळा हांव जेजूक क्रिस्त म्हणून वळखता त्या दाळा तिस्स पदवी अधिकार ओव्हरकम करची म्हाकाय मेळटा. प्रेज गॉड हालेलुया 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 हालेलुया. त्या देखून पळय जेजूच्या जिवितान जेजून जिल्ले जिवितच आमकां जिवन जाता. जेजू एक कडेन म्हणटा हांवें करच्याची चड कामां करतल्यात म्हणून पूण आमी करता न्ही असो अर्थ. आता त्या वेळार जेजू संवसारांत एकलो असलो वय न्ही. आता पवित्र आत्म्याच्या शक्तीन हरी एक कडेन आसा हरी एकल्या भितर जेजू आसा ताच्या चड आमी कामां करूंक जाता. त्या वेळार जेजूक एक कडेन आनी एक कडेन वचूंक जायनाटलें. आता आत्मीक जाल्ल्या वरवीं स्पिरिच्युअल जाल्ल्या वरवीं आमच्या जाग्यार तर रावन आमी जायतीं कामां करूंक जातात वय गे. प्रेज गॉड हालेलुया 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 हालेलुया. एक सांगली एक खाणी एक गूढ आसता काणी म्हणून पळय तातूंत शिकोवंक आमकां एक फावटी तुमकां कोत्ता लाजरासाक मेल्ल्यान उठयलो एक फावटी पुरा सांगाता काले जाले गे मेल्ले मनीस पुरा सांगाता मेळ्ळे म्हळ्यार मेल्ले सरकार कोण मैजे प्रवादी पुरा असले सांगाता. त्या वेळा एक मिटींग सुरू जाली. मिटींग सुरू जाताना लाजरस आसलो तांच्या सांगाता सकटान विचारले की तुमी कोणाक म्हणी देवा कोणी पळयला गी. त्याला मैजे म्हणाला वय वय हांवें ताका त्या जळच्या बोळ्यांत पळयला म्हणालो. जळच्या बोळ्यांत उज्या रुपार आसलो हांवें पळयला. त्या वेळा एजेकियल म्हणालो की हांवें ते काय म्हणटात सुळयेच्या रुपार येताना हांवें ताका पळयला. मागीर आयजाया प्रवादी म्हणालो वय हांव तो आमचे पसत गायलो आमची पातकां ताणें केले पुरो हांवें ताका पळयला. मागीर नेक्स्ट एक सवाल आयले की तुमी पळयला म्हणटा ते कोणें ताचें तोंड म्हणी पळयला गी फेस म्हणी पळयला गी कोणी उलयनात. त्याला एक हात वयर आयलो वयर येताना पळयताना लाजरस म्हणालो की हांवें ताका पळयला वय गी.
ते दाडा पळयलाय तुवें. तो म्हणूंक लागीं हांवें पळयला तो आमच्या घरा येतालो, आमच्या सांगाता आसतालो, आमच्या सांगाता तो जेवतालो. अशें उलोवन आसताना म्हळ्यार तो मेल्लो लाजारस, एक काणयेर फार मेल्लो. ते जाणा उलोवन आसतना एक थाळो आयकताली, लाजरस भायर ये, लाजरस भायर ये. त्याला लाजरासान दळ्याळ्या ओत्तू ताळो हांवें आयकलो, ओत्सू आमच्या घरा आयिल्लो. आतां तो म्हाका आपून आसा, हांव येता म्हणून तो वसूंक सुरू केलो भायर गेलो. म्हळ्यार आमकां कोत्ता जेजून कशें आसलें, लाजरासाक भायर हाडलें वय गी. त्याला मैज म्हणूंक लागलो गी. ताणें बरें जालें, लाजरासाक आपयलें. जर तर ताणें नांव काडनासतना कोण मेल्यात पुरो भायर ये म्हळ्यार सकट आमी पुरो भायर येता आसले. म्हळ्यार ताचो अर्थ काय म्हळ्यार कोण जेजू सांगाता आसता, जेजूच्या एकवटान आसता, तो मात ताचो थाळो आयकूंक शकता. ताका जेजू म्हणटा म्हजे बोकरे म्हजो थाळो आयकतात. ल्हान घडीत ह्या काणी जावं पुरो, पूण जेजून खाले गेले, मेल्ल्यांक उठयले. तीच सकट पदवी आमकांय दिल्या हर एकल्यांक. पूण ती आपणायली जाल्यार आमी पयल्यान पयले नव्यान जल्मूंक आसा आनी हर एक संगती आमी भावार्थाच्या दिशेन पळोवंक आसा. भावार्थान मात्र ह्या संवसाराचेर आमी जैत व्हरूंक जाता. आतां जेजू की 3 दीस नटलो न्हू संवसारांत, आमी बोरू इस्टर आचरण केले वय गी जिवंत. जेजू कित्याक मेलो वता न्ही, सांगया न्ही, कोणी सांगिनात. जेजू कित्याक मेलो? आमकां पथकां सुटोवचे पसून पथकांतल्यान सुटका दिवन. वय आमकां जेजू कित्याक मेलो म्हणून कोत्ता वय गी. तर जेजू जिवंत जालो कित्याक? जीवन जाल्लो हेमकोडांत आशिल्ल्या पुर्वजांक हेमकोडांत आशिल्ल्या सगळ्यांक आपोवन व्हरूंक. जिवंत जाल्लो, जिवंत जालो. आमकां जिवंतपण आसा तें दाखोवंक. आमकां सडावत कोत्ता जेजू मेल्लो काल्यार म्हणून कोत्ता, पातकां सोडूंक शिराबाद, पूण जिवंत जाल्लो कित्याक म्हणून कोत्ता ना. वय गी रोमन्स 4 अध्याय निम्मा निवळ लागी, रोमन्स 4 निम्मा निवळ काले म्हणटा लास्ट 25 काल्या बरयला पळय, कित्याक आमच्या अपराधा खातीर ताका मरणा आदीन केलो आनी आमकां नितिवंत करचे खातीर ताका मेल्ल्यांतलो जिवंत उठयलो. काल्याक आमकां जेजू जिवंत जालो. नितिवंत, रायट स्टँडींग विथ गॉड, रायचियसनेस. म्हळ्यार आमचे ते आतां कितेंच गिल्ट ना, अपराध ना. आमचे समर्थन ताणें केला, आमचे खातीर तो मेला, आमचे पाप आमचे पुरा ताणें काडून आमी आतां ताच्या बरी जाल्या. आमकां देवा सांगाता रावोंकचे भाग ताणें फाव केला. कितेंच गिल्ट ना, कांय पाताक ना, त्या स्वभावाचो. अनेक ते सांगचे पण जेजू बरीच आमकांय बापा समोर रावंक नितिवंतपण दिवचे खातीर, रायट स्टँडींग. त्या देखून जस्टिफिकेशन म्हणटा, समर्थन ताणें केलें. आमचे ते आतां कांय ना, गिल्ट ना. आमी हर एक रायचियसनेस, रायट स्टँड विथ गॉड, देवा बरीच आमी ताच्या मुखार रावचे भाग आमकां फाव करचे पसून देवाच्या उतरा प्रमाणे नितिवंत करचे खातीर ताका मेल्ल्यांतलो जिवंत उठयलो म्हणटा. प्रेज गॉड. हालेलुया, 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 हालेलुया. ओके, प्रेज गॉड. पण आमी पाटी एफिशियन 1:20 पाटी आसा सिस्टर, 20-21 वचया. खाली बरं, एस पदवेवरी आपल्या पुताक ताणें मेल्ल्यांतलो जिवंत उठयलो आनी सर्गारांत आपल्या उजव्या सिंहासनार बसयला. आतां एक्चुअली उजव्या सिंहासनार बसयला म्हणून थोड्या इंग्लिश वाचल्यार सिंहासन न्ही, राईट हँड म्हणटात. राईट हँड आनी राईट सायडाक व्यत्यास आसा की? राईट साइड अँड राईट हँड, उजव्या कुशीक आनी उजवो हात, व्यत्यास आसा की ना की? आता राईट हँड म्हळ्यार तो अधिकार असो संगीत हँड. राईट साइड म्हळ्यार राईट साइड
आता तुम्ही गुंवताना राईट साइड चेंज जाता की ना हा जाता चेंज जाता चेंज जाता वय गे राईट राईट हँड चेंज जाता वय गे तुमच्या सांगातच असता राईट हँड राईट कूस चेंज जाता गे समजलं गे आता तुम्ही गुंवताना आत राईट हँड असल्यावर तुमच्या लागीच असता वय गे राईटच असता वय गे होय समज गे आता होय. राईट साइड असल्यावर तुम्ही गुंवताना साइड चेंज जाता की ना साईड इशून दिशून जाता जाता ना लेफ्ट राईट जाता मग होय गुंवताना समजले गे जाता हा यू टर्न जाता वय उलटा जाता म्हळ्यार हांगा दिला सर्ग आपल्या उजव्या सिंहासनार बसला उजव्याक नाही राईट हँड जायचे ऍक्च्युली थोड्यांत असा इंग्लिश तुम्ही वाचल्यार कळटा इंग्लिश ट्रान्सलेशनार राईट हँड म्हळ्यार राईट हँड एक अधिकार संकेत राईट हँड आम्ही म्हणता ना तो तसो राईट हँड ऐका लागे तुम्ही ऐका लागे तो पळय साहेब तो त्या मनशाचो राईट हँड ऐका लागे हा तशेंच राईट हँड म्हळ्यार तो अधिकार संगीत खाले अधिकार पळय ते बरयला नेक्स्ट सोमेस प्राधान्य आणि अधिकार या पदव्या आणि प्रभुत्व वैर क्रिस्त आमचे आपले राज चलयता या संसाराचे वा फुडल्या संसाराचे खंयचीय पदवी प्रास्ताची पदवी वरती हांगा एक परती पदवी दिल्या ऍक्च्युली ताचे नाव आसा कळ्ळें गे ते तुम्ही इंग्लिश वाचल्यार ताच्या नांवा विशयान दिल्या हरी एक नांवा परस ताचे नांव वर्ते जावन आसा म्हणटा कोणाचे कोणाचे नाव जेजूचे तर कॅन्सर नावाच्या की खंयचे नाव वर्ते जेजूचे नाव पण आम्ही खंयच्या नांवा बी येता खंयच्या नांवा बी येता आम्ही कॅन्सराचे नाव सांगता मात जेजूचे नाव वर्ते म्हणून भियंता म्हळ्यार त्या नावाच्या मुखार खंयचेय नाव ना त्या जाल्यार जेजूचे नाव सारता त्या नावा मुखार खंयचेय रावंक शकना अनेक तुमकां अशें ते गडी सांगता तुमकां समजोवचे पसत एक फावटी सैतानाक आनी फोंड मिटींग जालेली फोंड उलोवंक लागलो की म्हज्या पोंडा भितर आयले कोणी फाटी वचनात केदे व्हडले व्हडले मनीस पयशेवाले व्हडले राय पुरा येदोळ म्हणसर कोणी भायर वचनात ताका सैतान म्हणलो की लाजरस भायर आयला न्ही वय लाजरस भायर येयलो कोणें ताका अनेकल्यान जिवंत केल्ले जेजू म्हणल्या नांवान कळ्ळें न्ही आतां जेजू म्हणलो तो कोणाक गेला तो कसो भायर येता पळया लाजरसा कोणें उठयलें ताणें उठयलें वय गे उलयता तुमचे लागीं कोणें उठयलें जेजून वय गे आतां जेजू कोण उठयता पळया जेजूक आतां फोंडा जावन कोण उठयता पळया कळ्ळें गे तशें पयलो दीस जालो सैतान सांगता पळय जागृत कर काय बी नाका हांवें इतले व्हडले मनीस पुरो आयल्यात येदोळ म्हणसर कोण फोंडा जावन कोणी वयर वचनात भायर वचनात एक दीस जालें कांय खबर ना 2 दीस जाले कांय खबर ना सैतान विचारता कशें आसा कांय खबर ना तिसरो दीस जाताना सांगता हालोवंक सुरू जाता सैतान सांगता फोंड सांगता सैतान गळ्या हालता ताची कूड हालून आसा तो म्हणटा सैतान घट्ट धर घट्ट धरला म्हणटा घट्ट धरला म्हणटा आनी म्हणटा इल्ल्या वेळार घट्ट धरला आनी म्हाका जायना तो उठलो जिवंत जालो म्हणटा जिवंत जावन तो म्हणटा ओ आतां काले गेले सैतानान फोंडासो सैतानान जेजून काले फोंडासो मरणासोय नाश केलो आनी आतां म्हणटा फोंड हाळे तो म्हाका नाश केलो आतां तुजे लागीं येवन आसा म्हणून आतां जेजू काले करता ते सैताना लागीं येता सैताना लागीं वचून आमकां कोत्ता उत्पत्ती ग्रंथार देवान त्या वेळार बसवणी दिली तुज्या पायाच्या खोटेक मारतले म्हणून सैतानान काले गेले जेजूच्या खोटेक मारले पूण जेजून आतां काले गेले मरणाचो नाश करून सैतानाक आपल्या पाया मदा करता ताची तकली सचेन सोडल्या कळ्ळें की म्हळ्यार सैतानाची हरी एक खामा जेजून नाश केल्यात हरी एक आमकां कोत्ता पिडा देवा तावन येवची न्ही देव पिडा दिना त्या संवसारांत आमच्या जिवितांत पिडा येता जाल्यार हरी एक वायट सत्य जावन येवचें जावन आसा कित्याक आमकां कोत्ता आमी पयलो निर्गमन पुस्तक वाचलें जाल्यार एक घालतात की सर निर्गमन 23:25
निर्गमन टाइम झालो की प्रेज गॉड. हा लास्ट एक एंड करूया 20 ते 25. निर्गमन कितले ब्रदर 23-25. निर्गमन एक्सोडस. चला बरं तुम्ही सरसपणा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचेर आणि उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडा शिडा तुमचे तावन पयस करतलो म्हणटा. वयगे इंग्लिशार काले टेक अवे खाले आसा पूण तातून हिब्रू खंयचे लँग्वेजार ताचे अर्थ काले सूर. सूर म्हळ्यार ताचो अर्थ काले म्हणटात कट आउट म्हळ्यार आमकां कोत्ता डिस्कनेक्ट. डिस्कनेक्ट म्हळ्यार कोत्ता मू तुमकां. आतां वायर मनी डिस्कनेक्ट जाल्यार आमकां करंट येता गे. ना करंट जाता गे. येता गे. या आमचे वायफाय डिस्कनेक्ट जाल्यार आमची मोबायलां काम करतात गे. ना ना न्ही डिस्कनेक्ट तसो अर्थ. हितून खाले खाण पयस करतलो म्हणटा. म्हळ्यार त्या वेळार केदाळा पोरण्या सोल्ल्यांत केदाळा तुमी देवाची मात स्तुती करचे जाल्यार हांव तुमच्या खाणाचेर उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालता आणि पिडा शिडा तुमचे तावन हांव पयस करतलो. म्हळ्यार डिस्कनेक्ट करतलो. तुमकां पिडा म्हणली येवची ना. केदाळा आमी देवाक स्तुती करता. देवाच्या आजारपणान आसता. एका खऱ्या निजा देवा सांगात आसता. भावार्थान मी सत मानता. कळ्ळें गे. आतां आमी त्या वेळार पोरण्या सोल्ल्यांत एक आमकां कोत्ता प्रवादी या कोणे विचून काडल्या पुरा सेवाका बरी एक आमी सेवाक मैजे सर्वंट ऑफ गॉड. पूण आतां आमी देवाची भुरगीं वय गे. आमी म्हणटा आमी देवाचें मंदीर. आमी क्रिस्ताची कूड म्हणटा वय गे. तर क्रिस्ताची कूड जाल्यार हांव देवाचें मंदीर जाल्यार खंयची पिडेक म्हज्या कुडी वयर अधिकार आसा गे. आयल्यार खंयच्या क्षणान ती मोराची नाका खंयच्या भायर आसा जाल्यार वय गे. वय पूण त्या वेळार हांवें घालता पिडा आतां हांव तुमचे पयस करतलो आणि तुमच्या देशांच्या स्त्रियांचो गर्भपात जावचो ना आणि तांचे पैकी कोणूच वाजडी उरची ना. हांव तुमकां परिपूर्ण लांब आव दितलो. परिपूर्ण. जर तर आमचे ते हे आसा जाल्यार आमी आतां खाले करूंक आसा. पयल्यान पयलें आमी जेजूक म्हजो समी सोडून स्विकार करूंक आसा आनी हर एक हांवें भावार्थाचें झूज हांवें झुजूंक आसा. केदाळ हांव भावार्थान झुजता आनी जेजून खालें केलां ते भावार्थ हांव सत मानता जाल्यार कितें देवान म्हाका बसयलां देवाच्या उतरांत ते म्हज्या जिवितांत हांवें अनुभव करूंक जाता. प्रेज गॉड. हालेलुया हालेलुया हालेलुया. ओके. कोणाक कांय म्हण विचारूंक आसा की काय सांगूंक आसा की वेळ जावन येयलो आमचो. प्रेज गॉड. कोणी उलयनात. समजलें की तुमकां वय वय गे. वय तर आमी काले करया भावार्थान झुजया की आमच्या सेन्स नॉलेज झुजया. दोळ्याक आले दिसता तशें भावार्थान. देवाचे भुरगे सकड संसाराचेर जैत व्हरतात. संसाराचेर जैत म्हळ्यार तुमचो भावार्थ. तो भावार्थ हेजे जाल्यार देवाचे उतार 170 सांगता संदेश ऐकले निमती भावार्थ उत्पन्न जाता आणि क्रिस्ताक प्रगट केले निमती संदेश ऐकूंक मेळटा. त्या वेळार आमी जेजूच्या कृपे विशयान चड आनी चड आयकता. त्या वेळार आमच्या ते तो भावार्थ येता. तो भावार्थ आमच्या जिवितांत आमी काले सत मानला देवाच्या उतरांत ते आमच्या दोळ्या मुखार आमच्या जिवितांत आमी अनुभव करचे करता. प्रेज गॉड. हालेलुया हालेलुया हालेलुया. हालेलुया. कोणी म्हणी निमाणे अर्घ प्रार्थना करतात की प्रेज गॉड. करतात की करीजे की प्रेज गॉड. बाबाचे पुत्राचे आणि करतात की ना तुम्ही करा. ओके.
बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. मोगळा बापा आयच्या दिसा जायती सता तुझ्या उतरा मरी फात आणि पवित्र आत्म्याच्या सत्यानं तुझ्या आमकां उगडापे केल्ल्यापासून आम्ही तुका अर्घांतां. जेजू तू या संसारांत जैत्यवांत जावन जेलोय मरणाचेरी तुवें अधिकार चलयलय. हरी एक सैतानाची कामां तुवें नाश केलय. तसो अधिकार पदवी तुवें आमकां दिलाय. आमच्या जिवितांनी आम्ही या संसारांत भवार्थाचे जिवीत जीवन या संसारांत येवच्या हर एक समस्याचेर पिडेचेर कष्टाचेर सैतानाच्या कामाचेर तुझ्या नावाचे अधिकारान पदवेन आणि भवार्थान जैत करून तुझ्या नावाक आमकां महिमा दिवंक फाव केल्ल्यापासून आम्ही तुका अर्घां दितात. सांगतास आमकां सहाय्यक जावन तुजो पवित्र आत्मो मजतदार कमकदार दिल्ल्यापासून आम्ही तुका अर्घां दिता. त्या पवित्र आत्म्याच्या सत्तेन आणि देवाच्या उतराच्या बळान या संसाराचेर एक जैतवंत जिवीत जीवन तुझ्या नावाक आमकां हर एकल्यांक जैत व्हरूंक फाव केल्ल्यापासून अर्घां दिता. अशें तुझ्या नावाक महिमा जावं दी मागता. ही मागणी भेटयता तुझ्या पुता जेजू क्रिस्ता मरी फात. आमेन आमेन आमेन. प्रेज गॉड. Amen. Praise God. प्रेज गॉड. ओके, फाल्यांच्या दिसा रितीर आसा. दया करून सकट सांगा. फाल्यां सकाळी 9:30 जावन सांजेर 4 वरां म्हणसर